सांबे दी उड मंडी च कवि चरण सिंह ते पद्मा सचदेव हुंदा जन्म ध्याड़ा जेह्ड़ा कल हा, उं'दे पर इक बड़ा बड्डा कार्यक्रम कीता गेआ और केईं हस्तियें गी उत्थै सम्मानित बी कीता गेआ। पद्म श्री मोहन सिंह सलाथिया हुंदा लिखे दा नाटक बी पेश होआ और प्रोग्राम बी सारा गै उ'नें रूपरेखा त्यार कीती दी और मती संख्या च लखारी जेह्ड़े उत्थै पुज्जे दे और डुग्गर साहित्य प्रेमियें कल एह् दिन मनाया। पद्मदेव सिंह नादान जम्मू यूनिवर्सिटी दे डोगरी विभाग च असिस्टेंट प्रोफेसर दे औह्दे पर कम्म करा दे न। शिक्षा च इ'नें एमए डोगरी, बीएड ते डोगरी क्हानियें च आधुनिकता विशे पर शोध कम्म करियै पीएचडी दी डिग्री हासल कीती। साहित्य सृजन दे कन्नै-कन्नै एह् समाज सेवा ते डोगरी भाशा ते संस्कृति दे प्रचार प्रसार च बी खासी भूमिका नभा करदे न। ते डोगरी संस्कृति संबंधी कार्यक्रमें च तुं'दी भागीदारी गी दिखदे होई डुग्गर मंच तुसेंगी कवि चरण सिंह सम्मान कन्नै सम्मानित करदे होई अपने आप च बड़ा गौह् मसूस करा करदा ऐ। पद्म होर खास करियै कस्तूरी लाल हुंदे कन्नै शाना बशाना, मूंढे कन्नै मूंढा रलाइयै कम्म करा करदे न। ताड़ियां, खूब ताड़ियां होनियां चाहिदियां न। ते पद्म होरें गी मुबारक देने आस्तै सारें दे सामनै। नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते खबरां चारे तुसें में पैह्लें सनाई ओड़ियां। ते हून